बैठा तनी नियरा आके सुनला गाथा ध्यान लगा के पावन बाटे एकर खिस्सा सभे चढ़ावे जलवाला के सुनला भाई कांवर चालीसा। बाबा धाम से केदारनाथ सबे कोई हरदम जात काशीनाथ से सोमनाथ तक मुर्देश्वर से अमरनाथ तक बोल बम के जपते माला सबे लेके झटकल जाला पूरा पश्चिम चारों दिशा सुनला भाई कांवर चालीसा। गंगा तीरे कई शरण भोले के लगा के ध्यान कांवर के लोटी में भर के गंगा जी के पवित्र जल रहे निर्मल सबसे शीतल हाथ में दूर तक जाई न लौटा हाथ तो खाई पर जाई छोटा कांवर के रसरी में बना आगे पीछे दोनों टांगा रसरी ऐसन टूटे नाही कांवर नीचे झुके नाही बाटे निराला एकर खिस्सा सुन लो भाई कांवर चालीसा। मस्ती में लोग पैदल चले पथरीला पत्ता बन खाले कन्या पर झूमत कांवर लेके बोल बम बोलत चलस जात साथी संगति परिवार साथ बाबा के नाम पे मिले पावर कन्या पर लेके चलस कांवर देख दृश्य लागे मनोरम आइल कबो नाही छोरम मन में सबके रहे विचार हो जाई हम सागर पार भगता के रहे भक्ति कनी साब सुनला भाई कांवर चालीसा। रिकॉर्डिंग बाय रिया स्टूडियो खगड़िया हदास। प्रेम से बोलो शिव शंकर भगवान की। चलत चलत गोरवा था के तब कांवर नीचे न रखे कंवरियन के कांवर थमा के एक दूसरे के भीरी हो के कुछ देर में लोग पीरी हो के फिर कांवर के कने उठाए हर हर बम बम रामत जाए मंदिर में पहुँच के बाबा के लगा बस भोग पूरा करेला भोला इच्छा सब कोई मांगे अपन इच्छा माथे रोरी चंदन घिसाए सुनला भाई कांवर चालीसा। म्यूजिक डायरेक्टर दया का छाया मेरा की फागुन सावन या बैसाखी जलवा चढ़ाई रहुआ ऊपर कहले विद्यार्थी विकास हमरा ऊपर रखा प्रकाश हाथ जोड़ के कुमार भानु पाँव पखारस कहस भानु कृपा अपन बनवले रखब राउर मंत्र रोजे जापब कांवर लेके जापत नाम आइल बानी राउर धाम इहे बानल पारम हिस्सा सुन लो भाई कांवर चालीसा। अरे खत्म भइल एकर खिस्सा इहे रहे कांवर चालीसा।